बिहनिया के राम राम संगवारी हो। का आप मन ला भी बिहनिया ले चाय पिए के आदत हे? मोला नहीं हे, लेकिन कोनो प्यार से पिलाथे ना, त पी लेथों। त संगवारी हो, बिहनिया ले चाय पिए के बाद मैं चल देंव मोर सहेली ला ओकर ऑफिस छोड़े बर, निक्की ला। ओला ऑफिस छोड़े के बाद संगवारी, मैं शाम कर मटमट ले तैयार होके चल देंव समवन स्पेशल से मिले बर। अउ वो कोन हरे, ये चिन्हो आप मन कोन हरे? जान गे होहू आप मन, ये हरे साक्षी। एकर से बहुत दिन बाद मिले, एके गांव म रथन, लेकिन अतना दिन बाद मिले। कुछ बोलना चाहत हस? सीताराम, बजरंग बली हावे, हवय अउ रही। मैं लोअर ला मांग के पहिने हस नहीं? साक्षी अउ मैं खड़े ही रहेन कि आगू कोती ले एक झन नोनी आइस अउ मोर संग सेल्फी लेके चल दिस। साक्षी कथे, "मोला कइसे नी चिन्हिस रे?" अउ ए इंसिडेंट के बाद भाई साहब, साक्षी के मुंह खुल्ला के खुल्ला रह गे, देखे के लायक रहिस हवे। अउ मोला बड़ मजा आत रहिस, त मैं खुशी के मारे खाए हंव दबा के गुपचुप। अउ साक्षी ला पूछेंव त गुस्सा में गुपचुप ला फेंक दिस। त आज के कहानी ले ये शिक्षा मिलथे कि खुशी हो या गम, हमेशा मुस्कुराते रहना चाहिए। अउ भले तुंहर बहिनी रिसा रहे, लेकिन तुमन ला सिर्फ अपन गुपचुप म फोकस करना चाहिए। मिलथन नया वीडियो में।